छत्तीसगढ़ी, मतलब नॉर्मल लैंग्वेज में हमन बात करथन तो गाली वाली तो दे देथन, ठीक है। छत्तीसगढ़ी में थोड़ा टफ जाथे, तो छत्तीसगढ़ी के पाँच छह ठो सुपर वाला गाली बता देवा। टफ बिल्कुल नहीं जाए छत्तीसगढ़ी में गाली दे बर, लेकिन एक ठन गाली एकदम साफ सुथरा हरे, रोगहा। ये रोगहा ना एकदम हमर, काज बोलँव मैं, रोगहा बोलही मतलब समझ जाओ कि आदमी छत्तीसगढ़िया हरे। हाँ। दूर रोगहा, चुभरे रोगहा, भगरे रोगहा, त हर चीज में रोगहा बोल देथन। त एकर कोनो गलत मतलब घलो नहीं निकले अउ काम घलो बन जाथे। अच्छा, जेन्युइन टाइप के गाली है। जेन्युइन गाली है। और थोड़ा वैरायटी। सुने हो जैसे कि रुक सारा बेटा तोला बतावत हूँ, चुप रे बेर्रा। हाँ। बेर्रा के मतलब सिंचन। हाँ। देवेश संग एक ठन इंटरव्यू रहिस, ओमा बोले रहिस कि सिंचन बेर्रा टूरा रे करके। हाँ। त बेर्रा मतलब एकदम उतरई ना आदमी। मोला ना एके दू ठन गाली मतलब जेन साफ सुथरा रे, वही मालूम है। हाँ, वाला तो पॉडकास्ट में दे भी नहीं बाकी नहीं बता सकन।